ਆਏ ਦਿਨ ਹੀ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਤਾਰ-ਤਾਰ ਕਰਕੇ ਰੱਖ ਦੇਣ ਵਾਲੀਆਂ ਖਬਰਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਅਕਸਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਵੀ ਦੇਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਖੂਨ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਚਿੱਟੇ ਹੁੰਦੇ ਹੋਏ ਅੱਜ ਦੇ ਜ਼ਮਾਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਅਜਿਹਾ ਇੱਕ ਤਾਜ਼ਾ ਮਾਮਲਾ सामने आया जिथे कि पांच करोड़ दी जायदात की जायदाद नैके चाचे ने अपने ही भतीजे बेरहमी करता दसिया जा रहा है कि इस दौरान ही व्या हुए अः जो भाई एक पांच साल का बेटा सिस तो बाद दादा जो है लगातार गलबात कर रहा पांच करोड़ है किोड़ की प्रॉपर्टी जी अपने पोते दे नाम कर देगा जिस ਤਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚਾਚੇ ਨੇ ਅਜੀਹਾ ਕਦਮ ਚੁੱਕਿਆ ਕਿ ਸਭ ਦੇਖ ਸੁਣ ਕੇ ਹੈਰਾਨ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ 5 ਸਾਲ ਦਾ ਬੱਚਾ 25 ਜੁਲਾਈ ਨੂੰ ਤਕਰੀਬਨ ਘਰ ਦੇ ਬਾਹਰ ਖੇਡ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਤੇ ਇਸ ਦੌਰਾਨ ਅਚਾਨਕ ਹੀ ਘਰ ਤੋਂ ਬਾਹਰ ਗਾਇਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਮਾਪਿਆਂ ਨੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਤਾਂ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਤੇ ਮਾਪਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਉਸ ਬੱਚੇ ਨੂੰ ਇਹ ਚਾਚਾ ਲੱਭਣ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਪੂਰੀ ਜਾਂਚ ਪੜਤਾਲ ਹੋਈ ਤੇ ਸ਼ੱਕ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਦੋਂ ਇਸ ਦੇ ਕੋਲੋਂ ਸਵਾਲ ਕੀਤੇ ਗਏ ਤੇ ਨੇ ਆਪਣਾ ਜੁਰਮ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸੁਣ ਕੇ ਹੈਰਾਨ ਹੋ ਜਾਓਗੇ ਕਿ ਬੱਚੇ ਦਾ ਗਲਾ ਘੁੱਟ ਕੇ ਉਸ ਨੂੰ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਉਸ ਨੂੰ ਗੰਨਿਆਂ ਦੇ ਖੇਤ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਟ ਦਿੱਤਾ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਸ ਦੀ ਮ੍ਰਿਤਕ ਦੇਹ ਨੂੰ ਉਥੋਂ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਲੈ ਕੇ ਘਰ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਫਿਲਹਾਲ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਚਾਚੇ ਨੇ ਆਪਣੇ ਹੀ ਸਗੇ ਭਤੀਜੇ ਦਾ ਕਤਲ ਕੀਤਾ ਨਸ਼ੇ ਦਾ ਆਦੀ ਹੈ ਤੇ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਪਿਤਾ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬਾਰ ਬਾਰ ਉਸ ਨੂੰ ਧਮਕੀਆਂ ਇਹ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਕਿ ਉਹ ਉਸ ਦੇ ਨਾਮ ਪ੍ਰ नहीं करेगा बल्कि करोड़ की प्रॉपर्टी अपने भतीजे पोते दे नाम कर जिस तो बाद चाचा अपने ही भतीजे तो बच्चा इस दड़क लगा जिस तू तो बाद देख के घर खेड रहे इस पांच साल के बच्चे पहला अगवा किया उसका तो गला घुट के इस जानो मार के खे गन्ने के खेतों ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਮਾਪੇ ਰੋਂਦੇ ਕਰਲਾਉਂਦੇ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਮਾਪਿਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਇਸ ਨੂੰ ਸਖਤ ਤੋਂ ਸਖਤ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਫਿਲਹਾਲ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਮੁਰਦਾਬਾਦ ਦਾ ਇਹ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਕਿ ਖੂਨ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਚਿੱਟੇ ਹੁੰਦੇ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਇੱਕ ਨਸ਼ੇ ਦਾ ਆਦੀ ਚਾਚਾ ਜਿਹੜਾ ਆ ਇੱਕ 5 ਕਰੋੜ ਦੀ ਪ੍ਰਾਪਰਟੀ ਦੇ ਪਿੱਛੇ ਆਪਣੇ ਸਗੇ ਭਤੀਜੇ ਦੀ ਜਾਨ ਲੈ ਲੈਂਦਾ ਫਿਲਹਾਲ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇਖ ਲੈਂਦੇ ਆ ਦੇਖੀਏ ਮੁਰਦਾਬਾਦ ਜਨਪਤ ਕੇ ਗਾਂਢਾ ਤਨਾ ਖੇਤਰ ਮੈਂ थाना क्षेत्र का एक कस्बा क्षेत्र है वहां पे एक बच्चा मिस हुआ था गायब हो गया था वो और उसका वो बच्चा गायब हुआ था 25 जुलाई 2024 को लेकिन उनके पिता ने थाने पर सूचना दी 26 तारीख को और 26 तारीख को आकर सूचना में बताया कि उनका बेटा 25 तारीख के दिन के एक बजे से खेलते हुआ अचानक गायब हो गया सूचना जैसे ही उन्होंने थाने पे दी उनका मुकदमा पंजीकृत किया गया और उसके बाद थाना स्तर पर साइपा के स्तर पर दो टीमों का गठन हुआ उसके अलावा हमने अपनी एसओजी टीम सर्विलांस टीम और डॉग स्पै टीम इस केस के वर्कआउट करने के लिए लगाई तो जब हम पूरी दिन भर मेहनत की और रात भर मेहनत की तो कल हमें करीब दिन में दो ढाई बजे के करीब एक बच्चे उस बच्चे का शव खेत में पड़ा दिखाई दिया गन्ने का खेत का तो जब वो शव की घर वालों को ले जाकर वहां पर पहचान कराई गई तो वो उन्होंने पहचाना कि ये उन्हीं का बच्चा है बाद में हमने डॉग स्क्वाड टीम और हमारी जो एसओजी टीम और थाने टीम लगी हुई थी हम खोजबीन करते हुए कि भाई इस बच्चे का कातिल कौन है तो वहां पर उस बच्चे के कपड़े मिले कपड़ों का हमने डॉग स्क्वाड की मदद से अपने डॉग जिसका नाम दमन है उसको सुनाया तो वो जाकर उस बच्चे के चाचा के पास हो गया तो अब उन चाचा पे हमारा डाउट गया और चाचा को जब हमने हिरासत में लेकर उससे पूछताछ की तो पूछताछ में उसने बताया कि वह नशे का आदि है और नशा काफी समय से कर रहा है वो एक पढ़ाई पढ़ा लिखा भी डी फार्मा तक पढ़ा लिखा हुआ है उसकी उम्र भी तेईस साल है और उसका नाम जीशान है तो उसने बताया कि जो वो लोग तीन भाई हैं जो बड़ा भाई है वो कमाता है बाकी दो भाई हम कमाते नहीं है तो हमारे पिताजी हमें ताना मारा करते थे कि मैं सारी प्रॉपर्टी अपने एक मात्र जो पोता है उसके नाम कर जाऊंगा तुम दोनों भाइयों को मैं कुछ नहीं दिया तो इस बात से ये गुस्से में रहता था और जो उसके फादर ताना मारा करते थे तो उससे भी गुस्से में रहता था और ये नशे क्योंकि नशे का इसने स्वीकार किया कि इस मैप वगैरह का नशा करता है नशे का आती है तो उसने कहा कि उस दिन मैंने नशा किया हुआ था और मैंने प्लानिंग की अपने भतीजे को मारने की तो मैंने घर से निकलते समय जो घर पे सीसीटीवी कैमरे लगे हुए थे तो उस वक्त तो मैंने घर की लाइट काट दी ताकि सीसीटीवी कैमरे काम ना करे बंद हो जाए और वहां से मैं बच्चे को बहला फुसलाकर लेकर गन्ने के खेत में चले गए जो कि उसके घर से करीब 200 मीटर की दूरी पर है गन्ने का खेत वहां ले जाकर पहले मैंने बच्चे का गला दबाया और गला दबाने के बाद जब वो बेहोशी हालत में हो गया तो मैं अपने साथ जो ब्लेड लेके गया था उससे उसका गला काट दिया पूछताछ में इसने इतना बताया फिर इसकी निशानदेही पर हमने वो ब्लड ब्लेड भी बरामद कर लिया और इसने जहां पे मारा वो भी बता दिया इसने और उसके अलावा पोस्टमार्टम बच्चे का करवाया गया है उसमें पोस्टमार्टम में एंटीमाउंटअप इंजरी आई और मुकदमा में धाराओं की उचित वृद्धि की गई है और अभियुक्त को अभी कोर्ट में पेश किया जाएगा रिमांड के लिए और विवेचना का और भी साक्ष्य संकलन करके विधिक विस्तारण किया गया